संगवारी मन ला जोहार, राम राम। गांव देहात वाले के वीडियो में आप मन के स्वागत है। ये मोर गाड़ी हरे इक्को, लेकिन यहाँ अब जो है दूसरा घर जो है जाने वाला है, तो मैं कहूँ लास्ट वीडियो, मतलब एला दुर्ग में लेगने वाला हूँ, तो वीडियो बना देता हूँ, ऐसे करके मैं यहाँ बना देता हूँ। तो गाड़ी बहुत अच्छा है यार। और फाइनली घर में एक ठो काम आ गए, तेकर सेती ये गाड़ी ला जो है घर में बेचत हवे। आप मन ला वो काम ला घलो जो है बताहूँ। बाबू, ये गाड़ी बेटा जाने वाला है जी। ये गाड़ी है बेटा, हमर मन कर नी रहा है अब, जाने? हमर मन कर नी रहा है ये गाड़ी है। अब दूसरा भाई कर जावत बाबू, एक झन डोंगरगांव के आदमी ले है गाड़ी ला, जाने? हाँ, अब तो ये गाड़ी मस्ती करस ना, अब नहीं कर सकस बेटा, समझ गेस? हाँ, बहुत मस्ती करेस नहीं ये गाड़ी में। लाइट वाइट ला चालू कर देस, नेम प्लेट ला तोड़ देस, तोड़ेस ना? अब ये जगह नहीं रहा है। तो सबसे पहले एला पोंछ देता हूँ, ओकर बाद जो है चंदखुरी में लेके एला धोना है गाड़ी ला। और भाई मन हा दुर्ग में पहुँच गए। नहीं, मोला रोवासी लग गए लेकिन। जय कर बेटा, गाड़ी ला, गाड़ी अभी जात बाबू। जय कर। चलो, अब मैं ह तो जय करी डरे हूँ, तब महू जय कर लेथों। ठीक है पापा, चलो, ते बाइक में जा। तो जतिन कुमार घलो जो है हमर साथ जावत हवे, जावत हस ना? कहाँ जाबो बाबू? नहीं जाना जी? दुर्ग जाबो बोलना। दुर्ग जाबो। हाँ, वही जो है आप भैया बना। हो गए, हावे, हावे रुमाल। हाँ। के धोआत हवों और भाई मन ला बोले हूँ मैं, तेकर सेती। बात बताए? काबर लाहूँ तोला? काबर लाहूँ बता? आखिरी बार हरे गाड़ी हा, तेकर सेती लाहूँ जी। अब नहीं बैठे ल मिले तोला, समझ गेस? ये गाड़ी बेचात बेटा, ठीक है, ओकरे सेती तो लाहूँ। इसी में कम है, इसी में डाल दो। 35 कर दो। बहुत कम हो गया था क्या? 35। एक बार गाड़ी में बैठ जाए, इसे कि बुलात होगा तोला, समझ गए? जतिन सो गे रहिसे, सो गे रहिसे तो छोड़े दीदी घर। तो भाई मन कहाँ है, आवत हवय, कहाँ था वही जगह। ये हरे अपन दुर्ग कचहरी चौक, ये हरे एती कलेक्टर ऑफिस भी है और एती न्यायालय भी है। हाँ। नहीं भाई, वो नहीं आ सके, वो सोही अभी। ये दे, आ हो, ये दे, मैं आबो, ये हरे भाई मना ले भैया, ये हा जैन भाई हरे, हमर निषाद भाई हरे। एक ठो वो भी रही। ठीक है ना? हाँ, ठीक है ना? 1 hour later. तो श्रेयस भाई ला मैं ह गाड़ी के चाबी देत हवं। ए भाई मितान मोला जैसे आगे बढ़ाइस, भगवान करे गाड़ी लेगे भाई, अच्छा रहे तोर कर भी। ठीक है भैया निषाद, ठीक है भैया आप मन से, ठीक है भाई, तो मोला पुलगांव कर छोड़ दो भाई, ठीक है। 15 minutes later. बताऊँ नहीं। ठीक है भैया, आप मन मोला पुलगांव छोड़े, thank you. आपके ब्लॉग बना निकलबो कदे कदे ले? ये दे बस जस्ट जाहू राजनांदगांव रोड निकल। ये रोड में निकलेगा? एकदम, एकदम। ठीक, ठीक। ठीक है, जाओ भाई। ठीक है भैया, ओके। ठीक है श्रेयस भाई, ओके, ओके सर। मोर गाड़ी जात है।